जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, इतना सारा सब्जी कटत हे यहाँ पर बड़े वाले कुकर में, जेन हे दाल बनत हे। तो का होने वाला है आप मन ला दिखात हूँ मैं वीडियो में, लास्ट तक बने रहिहो, है ना। तो देखा, पूरा चारों तरफ ला मैं 2 दिन से साफ सफाई में जेन हे लगे रहे हूँ संगवारी हो। इतना बड़े घर हेवय, जेकर साफ सफाई मोला करे ल पड़थे। तो यहाँ पर मैं हा फूल पान जेन हवय पूरा कंप्लीट रख चुके हूँ। ये देखो आप मन ह गोंदा के फूल, धतूरा के फूल और यहाँ पर जेन हवय नारियल, ये देखो आप मन ह। तो हमर घर में होने वाला हवय कार्यक्रम संगवारी हो। तो यहाँ पर जेन हे सब्जी बनत हे कढ़ाई में, देख सकथो आप मन ह मटर के अउ पत्ता गोभी आलू के सब्जी जेन हे बनत हे। तो माँ यहाँ पर नहा चुके हे, नहा के जेन हे ओह प्रसाद बना लिए हवय। ओखर बाद फिर यहाँ पर जेन हे बनत हवय सब्जी ह, अउ मैं ह पूजा पाठ जेन हे करत हवं। यहाँ पर जेन हवय भोलेनाथ के पूजा पाठ करे के बाद जेन हवय करत हो संगवारी हो माता रानी के पूजा पाठ ला। अउ आज रहिस हे संगवारी हो माघी पुन्नी। तो काकर घर में जेन हे ऐसे कार्यक्रम होथे, मोला कमेंट करके जरूर बताओ। तो संगवारी हो, माघी पूर्णिमा के जेन हवय बहुत महत्व हवय हमर सनातन धर्म में। आज के दिन भगवान श्री हरि विष्णु के स्मरण करना चाहिए, दान दक्षिणा करना चाहिए, घर में भगवान सत्यनारायण के कथा पूजन करना चाहिए, हवन करना चाहिए। एखर से जेन हे संगवारी हो, हमर परिवार म सुख समृद्धि बने रहिथे, सुख शांति आथे घर में, परिवार में तरक्की मिलथे, है ना। तो यहाँ पर मैं भगवान कान्हा जी के जेन हवय स्नान ध्यान तो हो चुके हवय, ओखर बाद करत हव संगवारी हो आरती। पूजा पाठ थोड़ा से लंबा हो जाथे, एखर कारण बस मैं थोड़ा से आप मन ला दिखात हव, काबर कि सब झन ला पूजा पाठ आथे संगवारी हो। भक्ति तो अपन दिल से करे जाथे, किसी के देख के या सुन के ऐसे नहीं करना चाहिए। जो भी हेवय श्रद्धा से भगवान ला अगर हमन ह मन से भी पुकारथन तो भगवान ह दौड़े दौड़े चले आथे। आप मन कई ठो कथा में सुन सकथव और जान सकथव, है ना। तो यहाँ पर पूजा पाठ ह हो चुके हे सब देवी देवता के। फिर मैं ह बुता काम म जेन हेवय सुबह से लगेच हव, काम करत हव, भगवान के ध्यान भी करत हव। आज के दिन मोर ऐसे ही होथे संगवारी हो। तो यहाँ पर प्रसाद जेन हे बन चुके हे, एमा डाल देथव मैं तुलसी पत्र। अउ शनिवार को ही तुलसी पत्र तोड़ के रख दिए रहे संगवारी हो, काबर कि संडे को जेन पड़े रहिसे माघी पूर्णिमा। किचन में एक तरफ जेन हे मैं चटनी बनात हव बाबू मन के लिए, काबर कि उमन खाही पराठा रोटी जेन हे खाने वाला हे। अउ एती मोर बेटा भी हाथ बटात हे, देखो साफ सफाई में लगे हे। एती माँ ह जेन हवय पीसत हे मिक्सी म। हम तीनों झन जेन हे 2 दिन से बहुत ज़्यादा काम म व्यस्त भी रहे हन। तो देखो सब्जी बनत हे, फिर मैं फटाफट काम ल जेन हे जल्दी से निपटा देथव। ये देखव आप मन ह बढ़िया से सब्जी जेन हे बनत हे। दो ठो चूल्हा जेन हे जलाए हव, ये चूल्हा में बनत हे संगवारी हो चावल। तो फैमिली मोर पूरा बहुत बड़े हे संगवारी हो भगवान के कृपा से, अउ सबके ध्यान जेन हे मैं हमेशा ऐसे ही करते रहिथव। कुछ कुछ कार्यक्रम जेन हे अपन घर म पूजा पाठ के रखथन, परिवार के साथ मिलजुल के खाबे पीबे तभी अच्छा लगथे, है ना। तो सब झन जेन हे खाने वाला हे हमर घर में, उखर लिए भोजन बनात हव। ए तरफ किचन में आत हव, तो ए तरफ के खाना बनात हव, अउ फिर ओ तरफ जात हव। फिर पूजा पाठ के पूरा तैयारी जेन हे मोला करे ल पड़िस हे, काबर ये सब म मोला बहुत अच्छा लगथे, है ना। यहाँ पर महाराज जी आ चुके हे, तो मैं पूरा चौका पीढ़ा जितना भी सामग्री हे वो सब ला लाके इकट्ठा करके रख लिए हन। फिर बैठ गए हमन ह पूजा में। तो आज जेन हे संगवारी हो, इतना ज़्यादा पूजा पाठ जेन हे सबके घर म जेन जेन मन करवाथे तेन तो हमेशा करवाथे च संगवारी हो। तो हमर महाराज जी मन ह पूरा पूरा बिजी रहिस हे। तो ये महाराज जी ल जेन हे भेजिस हे, अपन भाई ल भेजिस हे आज, अउ बहुत ही अच्छा इखर मन के विचार, इखर मन के कथा ह लगिस हे। एक एक ठो चीज जेन हे कथा के जितना भी हवय वो सब ल जेन हे सुनाइस हे, तो घर के मन ल बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे। तो यहाँ पर देख सकथव आप मन ह, गौरी गणेश की स्थापना करे जाथे, फिर नवग्रह की स्थापना करे जाथे, फिर कलश की स्थापना, ओखर बाद फिर जो पीढ़ा चौका रखे हन संगवारी हो, ओमा हमर ठाकुर जी लड्डू गोपाल ल जेन हे बैठाए जाथे, है ना। फिर ओखर मन के हम ध्यान करत हन, जो भी हमर से त्रुटि होथे संगवारी हो, परमात्मा ही हमन ला क्षमा करथे। तो हमेशा गलती तो इंसान से ही होथे, है ना। तो जैसे शक्ति वैसे भक्ति जरूर करना चाही। भगवान ह बहुत बड़े पूजा नहीं मांगे संगवारी हो, साल में कम से कम एक बार अपन घर में होम हवन कथा पूजा जरूर करवाना चाहिए, है ना। तो यहाँ पर मैं हा पूजा पाठ जेन हवय कर चुके हन हमन हा सबो झन के। फिर यहाँ पर होइस हवय हवन संगवारी हो, हवन में सब झन परिवार के मन हा भागीदार होइस हे। ओखर बाद लास्ट है ये हा सांकड़ा बन चुके रहिस हे। तो देखव आप मन हा, एखर बाद चारों तरफ घुमाते हुए तीन बार जेन हे हमन ला घुमा के डालना है। इतना अच्छा विधि विधान से महाराज जी हा कथा ला सुनाइस हे अउ ये सब चीज ला जेन हे बताइस हे, मोला बहुत ही अच्छा लगिस हे। तो ये देखो, भगवान अग्निदेव के तीन परिक्रमा करे के बाद फिर स्वाहा कर दिए जाथे। स्वाहा संगवारी हो, उखर मन की पत्नी जी ए, जो भगवान तक पहुँचाथे, एखर से जेन हे भगवान ला शक्ति मिलथे, है ना। होम हवन से ही परमात्मा मन ला शक्ति मिलथे, देवता मन ला। ओखर बाद हवन होए के बाद संगवारी हो, 10 दिग्पाल होथे, वो चारों तरफ जेन हवय हवन के हमला रखे जाथे। ओमा आमा के पत्ता में दही के साथ में जेन हवय उरिद के दार रख के, अउ फिर एक एक बत्ती, मतलब बाती जलाते हुए हमन ला चारों कोना में रखना चाहिए। ये होथे संगवारी हो सनातन धर्म में विधि विधान से पूजा पाठ करे के, है ना। वैसे तो हमर जन्म से लेके मृत्यु तक ब्राह्मण के हमन ह अधीन रहिथन, उंखरे संपर्क म हमर मन के जीवन जेन हवय चलथे। तो ऐसे समाज हमेशा जो परमात्मा के ही ध्यान करथे। वैसे तो सबे झन मन ह अपन अपन मन के पूजा पाठ ला सब जानथे संगवारी हो, लेकिन हमन मन ऐसे ही पूजा पाठ करथन। देख सकथव, पूरा जितना भी सांकड़ा हे वो सब ला जेन हे हमन ह समर्पित कर दिए हन अग्निदेव ला स्वाहा करके। ओखर बाद लास्ट में 10 दिग्पाल ला दिए के बाद फिर लास्ट में करे जाथे संगवारी हो शांति, है ना। तो दही के साथ में शांति करे जाथे अउ अपन अपन जेन गुरु के स्मरण भी करे जाथे ये समय। ओखर बाद यहाँ पर रक्षा सूत्र महाराज जी के द्वारा बांधे जाथे। जो भी दान हे, दक्षिणा हे, आप मन ह अपन सुविधा अनुसार दे सकथव। ओखर बाद होवत हे संगवारी हो यहाँ पर भगवान सत्यनारायण जी की आरती। तो आरती में देख सकथव मोर पूरा परिवार के मन ह सम्मिलित हे, अउ मन ह खाना खाए म बिजी हे संगवारी हो। अउ मन यहाँ पर देख सकथव अपन आरती करत हे। यहाँ पर मोर सासू माँ हे, मतलब माँ हे, अउ ननंद भी आए हवय, देवर देवरानी भी आए हवय, मामा मामी सास मन ह आए हे यहाँ पर। अउ यहाँ पर दादी मन भी हवय ये साइड में। अउ जो पड़ोसी हवय, ओमन भी आए हुए हे। मतलब अच्छा लगत हे संगवारी हो कि परमात्मा की कृपा ऐसे ही मोर परिवार के ऊपर बने रहय, हमेशा ओखर भक्ति करंव, ओखर शरण में रहंव, यही मोर जीवन की कामना हे। एखर से मोला बहुत सारा जेन हवय परमात्मा ह कृपा मोर ऊपर बने हे, मोर परिवार के ऊपर। बहुत सारा विपत्ति ऐसे संगवारी हो, सब विपत्ति ला परमात्मा ह जेन हवय मोला सहे के शक्ति देइसे, ये मोला बहुत ही अच्छा लगत हे। लास्ट में हमन ह पूजा पाठ से उठे के बाद फिर एक नारियल श्रीफल मोला दे हवय, देख सकथव आप मन ह। फिर हमन महाराज जी के आशीर्वाद लिए हन। तो ए प्रकार से जेन हे विधि विधान से पूजा पाठ करे हन संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहा। मिलबो अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।